सतुनो जगत्त्रय गुरुः कृष्णं नमस्याम्यहम् कृष्णे नाम रसत्रगो विनिहताः कृष्णाय तस्मै नमः कृष्णादेव समुद्युतम् कृष्णस्य दासोऽस्म्यहम् कृष्णे तिष्ठति विश्वमेतदखिलम् हे कृष्ण रक्षस्व माम् आदौ देवकि देवि गर्भजननम् गोपी गृहे वर्धनम् मायापूतनदीलितापहरणम् गोवर्धनोद्धारणम् वंसच्छेदनगौरवादिहननम् सुधापालनम् एतद्भागवतम् पुराणघटितम् श्रीकृष्णलीलामृतम् ॐ श्री गोदादेवी नमः ॐ श्रीरङ्गनाथाय नमः ॐ श्रीविष्णुचित्ताय नमः ॐ श्रीवेङ्कटेशाय नमः ॐ श्री श्रीनिवासाय नमः ॐ श्रीभूमिलासमेत स्वस्ति प्रजाभ्यः परिवालेन्दाम् न्यायेन मार्गेण महिमहिषाः गोब्राह्मणेभ्यः शुभमस्तु नित्यम् लोकाः समस्ताः सुखिनो भवन्तु श्रीरङ्गश्रीश्च वर्धताम् कावेरी वर्धताम् काले काले वर्षतु वासवः శ్రీరంగనాథో జయతు శ్రీరంగశ్రీశ్చ వర్ధతాం గోవింద అందరిపండి లోకాః సమస్తాః సుఖినో భవంతు లోకాః సమస్తాః సుఖినో భవంతు ఈ వీడియో కనుక మీకు నచ్చినట్లయితే లైక్ చేయండి, షేర్ చేయండి, కమెంట్ చేయండి. అలాగే ఇలాంటి మరెన్నో వీడియోల కోసం మా ఛానల్ని సబ్స్క్రైబ్ చేయండి. నోటిఫికేషన్ కోసం పక్కనే ఉన్న బెల్ ఐకాన్ని క్లిక్ చేయండి.